जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे 6 जनवरी और 6 जनवरी के हमर क्षेत्र, पाटन क्षेत्र के मंडाई हरे, तो बहुत भव्य मंडाई होथे संगवारी हो। तो चलो, मैं तैयार वैयार हो चुके हों, तो जाए बर बहुत ज़्यादा उत्सुक हों, काबर कि पहली बार मंडाई जात हों मैं ह पाटन के। और हमर घर महाराज जी के आगमन भी हो चुके हे, तो महाराज जी प्रणाम। 26 जनवरी के शुभकामना के साथ। महाराज जी आए, अभी घर में थोड़ा सा पूजा वूजा करना है, तो पूजा में शायद तक मैं सम्मिलित नहीं हो पात हों, काबर कि मोला मंडाई जाना है बहुत जल्द। तो महाराज जी से परमिशन ले हों कि नहीं रहूँ तो बन जी का, ऐसे करके, तो हाव बोलिस हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला बहुत अच्छा वीडियो दिखाहूँ और पाटन में ले चलत हूँ, भव्य मंडई दिखाहूँ आप मन ला। व्लॉग कंटिन्यू देखत रहो संगवारी हो, और वीडियो मोर बढ़िया लगही तो लाइक सब्सक्राइब घलो करहू। धन्यवाद, जोहार। जय। मेला में आ चुके हों, प्रस्थान कर चुके हों संगवारी, बहुत ही मजा आने वाला है, काबर कि बहुत ज़्यादा पब्लिक है, भीड़ है। देखो संगवारी हो, भयंकर भीड़ दिखत हे मोला तो अभी ले, और पूरा लगे है सब। देखो संगवारी हो, करा देखो, हर चीज़ के मतलब लगे खिलौना विलौना। तो देखो संगवारी, बहुत मजा ही। तो चलो अंदर की ओर ले चलत हों संगवारी हो, आप मन ला अच्छा अच्छा नजारा दिखाहूँ तको। तो जब भी बने रहू व्लॉग में संगवारी हो, धन्यवाद, जोहार। तो फाइनली मैं आ गया हूँ राजीव सरोवर के पार्क में, काबर कि मोर बड़े भाई मन ओदे ऊपर बैठे, तो चलो ले चलत हों, भाई मन से मिलात हों। सब भाई मन सब एक साथ शूटिंग करे रहते, भाई मन सब जगह कर जब हवे, तो चलो भाई मन सन मिलात हों। जोहार सबसे पहले तो ओमू भाई, और सब बढ़िया गा? सब बढ़िया। जय जोहार गुलशन भैया। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। सब बने बने गा? अभी पहुँचत हों। तोर वेट करत बैठे ना। हाँ, हमन 1 बजे के आके बैठे हैं। तो चलो संगवारी, व्लॉग बहुत अच्छा होने वाला है, बने रहो व्लॉग में। जोहार। फाइनली हमन ह मेला में एंटर हो चुके हैं संगवारी हो, और बड़ा खतरा माहौल है। दूसरा जलपरी आए तो थोड़ा देर बाद वेट करू, हमन इच्छे अंदर ले चल पाओ। तो बड़ा खतरा माहौल है, देखो संगवारी हो, मंडाई के आयोजन बहुत अच्छा रखे गए हैं। देखो खूब कच्चा भीड़ है संगवारी हो, भयंकर मजा आने वाला है। फाइनली देखो संगवारी हो, झूला बहुत ही खतरनाक है और बड़ा खतरा है संगवारी हो। देखो और करंट टाइप के, देखो ऐसे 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 आदमी हार्ट अटैक में मर जाए संगवारी हो, करंट टाइप के माहौल भी है खूब। और देखो एकरा आकाश झूला है और फुल। हाँ, तो चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा देर बाद मिलते हैं, बने रहो व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, हमर सूरज भैया भी हमन ला आखिरकार मिल गए करा। तो का बोलना चाहू भैया पाटन के मंडई में? सबले पहली तो जम्मो देखइया संगवारी मन ला मोर जोहार है। हमारा भैया काली मतलब हमार फिल्म आहे, शॉर्ट फिल्म, तो कैसे लगी संगवारी? बिल्कुल हमार फिल्म ला एक बार जाके देखू, जेकर नाम है पीरा के मया। तो हमार फिल्म ला बिल्कुल एक बार जाके देखू और बिल्कुल फीडबैक दू कि कैसे लगिस हे। और बस अतके बोलना चाहूँ, बस मेला घूमत हन पाटन के आदमी ला, तो गुलशन भाई हमन मिले हैं, संगे घूमत हन, बस। बिल्कुल कमेंट करू संगवारी हो, शॉर्ट फिल्म आए और हमार पहला फिल्म आए और थोड़ा बहुत त्रुटि होही तेकर लिए माफी भी चाहत हूँ, कैसे भैया? तो फिर व्लॉग में बने रहू, अच्छे अच्छे वीडियो बनाऊँ संगवारी हो, देखत रहू व्लॉग में। जोहार। एकर हमर छोटू भाई भी मिल गए संगवारी हो, देखो बड़ा मजा आ गए। और कैसे लगत हे यहाँ के मड़ई में? एक नंबर। जबरदस्त माहौल है संगवारी हो। देखो एकर केतन भाई भी मिले, देखो कैसे लगत गा? एकदम जबरदस्त। जबरदस्त है यहाँ का माहौल संगवारी हो। और जेन जेन नहीं आए हो ते मोर वीडियो ला देख के मन ला बढ़ाऊ संगवारी हो। नंदी भाई कैसे लगत हे? मस्त लगत भाई, एकदम। मस्त लगत, भारी मजा आत संगवारी हो। तो फिर मिलथन थोड़ा देर बाद, अभी अपन सेटिंग सन बात करत हे दे लइका। अरे भाई। तो चलो मिलथन थोड़ा देर बाद। हमर चंदू पटेल जी जो उतई में, उतई के स्नेक रेस्क्यू ग्रुप से हरे, तो बेसब्री से इंतजार करत हमर मन के संगवारी हो। और वो बैठे हे एकरा। जय जोहार संगवारी मन ला, सबो कोई ला। पाटन के मड़ई में कैसे लगत गा? कैसे कर? अरे बढ़िया, मस्त माहौल है, पहला बार। पहला बार हरे। इस साल में एक होएगा। तो यही पास ठेला लगा हो आप मन? हाँ भाई, भाई मन लगा स्टॉल में, आए हंव बेचे बर। अउ कुछ बोलना चाहत हस गा? अउ सबो कोई जय जोहार है। अउ पाटन के मड़ई मस्त बनात हे भाई, मस्त मजेदार माहौल है भाई, पहली बार मूं आए हंव। अब आप मन के स्वागत है मड़ई में। कल भी लगी, परसों भी लगी, जरूर आओ, घूमो जरूर, एंजॉय जरूर करो। बिल्कुल संगवारी हो, हमर भाई मन के ठेला के पास लगे, आहू, बिल्कुल फोटो फ्रेम मोर तरफ से ले जाहू, बिल्कुल निशुल्क है संगवारी हो, फ्री में दी। कल से मैं नहीं रहा। तो बहुत अच्छा लगिस भैया आपसे मिलके। तो चलो संगवारी हो, अच्छे अच्छे वीडियो दिखाहूँ, फिर बने रहो व्लॉग में। धन्यवाद, जोहार। संगवारी हो, बहुत तगड़ा फ्रेम है, ये छुए में ही टच लगत, मस्त टच करत हूँ, पता चलत है। और ये में पूरा नग लगे संगवारी हो, कितना तगड़ा है बन, देखो मस्त मजा आ गया संगवारी हो, बहुत अच्छा है। तो संगवारी हो, देखो कितना मस्त तगड़ा एक नंबर फोटो फ्रेमिंग है, इतना मस्त। देखो ये नग ला चिपकाए गए हे एमे, बहुत जोरदार है संगवारी हो, पूरा नगे नग से बनाए गए हे। मतलब देखो कितना मस्त है, खाटू श्याम हरे ना, वो घासीदास बाबा जी। और देखो कितना मस्त, बहुत जोरदार लगत मोला तो। वो खरीदे के मन करत हे, लेकिन ओकर लिए अभी मोर करा रुपया नहीं है। तो भाई मन से पूछत हों, अगर दे दिही तो अपन तरफ से। बड़ा मजा आत हे, मस्त है। और मजा आ गे संगवारी हो मोला तो भाई मन के फोटो फ्रेम देख के। और आहू, अगर कल आहू तो ये मन ला ले बर जरूर झन भुलाहू, बड़ा मस्त है, नगे नग से बने संगवारी हो। ये दे ठेला, ये दे आउट एरिया में पूरा लगे हे, ये दे बहुत ही अच्छा है, तो बिल्कुल भुलाहू झन। तो संगवारी, हमर देवांगन भैया भी इधर मिले हे, जे हमर दुकान मन में सामान छोड़थे, और भैया जावत हे दे, अच्छा नहीं लगत हे। आओ चलो ले चलथन हमन ह वो तरफ, जे तरफ भाई मन गंवा गे हे, ते मन ला खोजे बर, तो चलो जाथन हमन मन ला खोजे बर। संगवारी हो, एती आन तो भाई मन ह ये देकर लुका हे। और सबसे अच्छा चीज दिखात हूँ आप मन ला, तो मोला देखे हो, ये चूल्हा अगर आप मन कहूँ देखे हो तो कमेंट में जरूर बताहू। और मोला बहुत अच्छा लगिस ये चूल्हा, तो बने हे, ये पत्थर से बने हे शायद तक, तो बहुत खूबसूरत लगिस संगवारी हो। एक घर में जो आए हो, बताइस कि हाँ भाई मन हे ऐसे करके, तो पूछत आन तो बहुत अच्छा लगिस संगवारी, बहुत अच्छा लगत हे। और एक इसन चूल्हा काकर काकर घर हे, कमेंट में बिल्कुल बताओ। जोहार हे। संगवारी हो, मैं करब बालू कर खड़े हों, मोला इतना बेकार लगत हे, काबर के लइका ला देखत हों मैं संगवारी हो, बहुत बेरोजगारी कुछ भी करा सकथे। तो देखो भाई ह इतना छोटे उम्र हे, और भाई का बेचत हे देखो संगवारी हो। तो चलो भाई ला पूछथन कि कौन गाँव ले आए ऐसे करके। तो दोस्त, कहाँ, कौन गाँव ले हस यार? कौन गाँव ले हस? कौन गाँव ले हस? कहाँ से आए हो? भाई यूपी से आए हैं। देखो इतना बेरोजगारी है, मतलब बेरोजगारी नहीं बोल सकते हो यार। और देखो एक छोटे उम्र में अतेक काम करत हे भाई मन, देखो अपन घर ला चलाए बर का करत हे, देखो धंधा चलाए करे। तो भाई जल्दी से जल्दी आओ भाई मन करा, यूपी वाले भाई मन करा, जी हमें झूला के जस्ट सामने संगवारी हो। तो भाई मन अरे देर ना कीजिए, तुरंत टिकट कटाइए और पूरे परिवार के साथ शो देखने अंदर चले आइए। आपने अब तक तो भाई मन के पास आना है में और अपने मोबाइलों में देखा होगा। भाई मन यूपी से आए संगवारी हो, आंखों से बिल्कुल जरूर खरीदे। जल परियों का बेरोजगारी कुछ भी करा सकते संगवारी हो, चीज मोला पता चल गया। आपको देखा तो भाई मन ला कि और खुशियों से भर देगा। तो देखो संगवारी हो, घर चलाए बर बेचारा मन आपको कर देगा हैरान और खुशियों से भर देगा। माँ बाप नहीं आए उनके। का ये शो चालू है, टिकट काउंटर खुला है। बिल्कुल शॉप करो, बहुत अच्छा लगा संगवारी हो, भाई मन से मिलके। तो बिल्कुल लाइक सब्सक्राइब जरूर करो। जल परियों का छिन म उड़ा गे रे चिरई पाखी, सुरता म रहिबे मोर साखी। तोर चेहरा झूलय रे आँखी आँखी, तोर चेहरा।